चैतन्य बापू की, गुरु मोहन महाराज की, स्वर्गवासी बापू की। हे गोपाला। थोड़ा थोड़ा परसेंट। हा, चालतो रहो। तो देखो मेरे प्यारे भाइयों, ये पवित्र परमात्मा नामे मा अतरी शक्ति छे कि भाटा तरन चल जाव छे, तो हम तम सुद्धा जावे छा। म कोई कविकार छेई चा, म कोई भजन करी छेई चा, म एक छोटो सो व्यापारी छूं, पण म जको वेळ मिळो कारण पवित्र परमात्मा मार जे पदरे माई नाम पड़े जाय ओर वासु माई काम करू करू कोनी कर। कारण आपण दी शब्देन गणरायान हाक मारा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। हो जा। जय गणराव गणपती। तो देखो रमेश भैया, ये राम नामे मा अतरी ताकद छे कि भाटा तरन चल जाव छे, तम हम सुद्धा तरन जावे छा। कारण एक जाग ज्ञानेश्वर माऊली कच, देवाचिया द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ये गणना येनी पवित्र परमात्मा नामेर। कारण ईश्वर सिंग बाबा काई के लागे एक जाग। राम जोशी। काई के लागे ईश्वर सिंग बाबा, राम भजो श्री राम रे, काई दुनियाची काम। ई दखावतो संसार सारी झूठो छ, राम नाम हाई सत्य छ। कारण ये गुरु महाराज ने आडा आडान चले गए। राम भजो श्री राम। पृथ्वीला कोई आहे का? आणि बाबा स्वर्गवासी ताणी जनजने गे। ये वस्तीर कारभारी र, सेनी लेन चालेवाळ र, मोटो परिवार र, पण एकलेन जाणो पडो। कोनी का? जन आपण हे जन्म मळच, वदन मृत्यू अटळ लखा जावच आणि पछे आपण मरण गामेरो प्रवास सुरू वे जावच। तो जातू जातू आपण काई करेस, पवित्र परमात्मारो नाम ले जाय सोबत, कोनी का? आणि एवढी लोकून आपण तो पहिली वेळा आयचा, पण एवढी लक्ष्मण चैतन्य बाबा, ईश्वरसिंग बाबा, रामराव महाराज, ये सानिध्य माहिर लोक छ, येनो काई समजायेर गरज छेई, से समजे सरीक छ, कोनी का? राम जोशी। करणी कर्यो तो तर जायो बंदा। अतरा आपण मालम छ की भाई पवित्र परमात्मारो नामेती से उद्धार आळो छ। तो पण आपण मार्ग कहा चुकेरो? 12 ज्योतिर्लिंगे पैकी एक वेरुळेन असो ज्योतिर्लिंग छ इनक ब्या की आत देशेर नागरिक आव जावच, देशेर भाविक आव जावच। तो ई जको केन कळो, ई सेवालाल महाराजेन कळो, ईश्वर सिंग बाबान कळो की ये नामेती काई आळो छ। अरे आपण ये नंतर आळे छा क कोनी आळे? ई बाजार, ई माया मोहेर बाजारेम आपण डबल चान्स मळच क कोनी मळे, ई केनी मालम। कारण एकदा काई केला गे। उन्हाचे नेहमी आळो। लक्ष 84 योनी फरनताणी मनक्यान वारा लागच मानवेरो। आपण नंतर आळे छा क कोनी आळे, ई आपण मालम छेई। पण आये छा तो काई करेच? उन्हाचे नेहमी आळो। तो काई केला गे इनक आतान लक्ष 84 योनी भोगन नट मळो मानव देहेतून। मरेताणी छुटेनी घराणो। म्हणजे ई माया बडी ठगडी छ। ई माया जको केनीच कोनी हुई, आपणून काई आळी छ। ई माया असो बाजार भरावच की जसो आपण खुलताबादेर बाजारेम जावाचा इनक ब्या। आणि घरे माहीर प्रमुख मनक्या मेलच आपण हाटेन। आणि हाट करन आपण सांज वेळा होटो आवाचा। आणि घरे माहीर मनक्या पूछच की बेटा तू बाजारेम गेतो, काई काई लायो? सारी हिसाब देणो लागतो घरे माई आतानी, जो जे पवित्र परमात्मान आपलो जीवन सारी हिसाब देणो छ। कारण जको नामेन सोबत ले जायचं। ज्ञानेश्वर माऊली एक जागी लागे, नाम सोपे, कीर्तन सोपे, जळतील पापे जन्मांतरी। अरे वो जन्मे जन्मेरो नाम पाप बळ जावच। ई आपण कळत पण बोलरोज का कोनी बा? कुणाचे नेहमी गणेश भिया। हा, हा। काई के लागे की आपण अचानक आये छा। ये सृष्टी माई प्रवेश आपण पवित्र परमात्मा जो अचानक दिनो छे, आपण जन्म गामेन आये छा। हा। आणि मरण गामेन जायेर छे आपण। हाव, हाव। सोबत सोबतेम काई ले जायेर छे? हा। मत भूलो मानवा रामे। काई लागे रमेश भिया आता ठाणी? मत भूलो मानवा रामेन, रामेन जाणो लागे ओर गामे। ओर गामे शेवटी छेनी जाणो। हा। तो आपण आये छा आत, तो ओच गामेन जायेर छे। हा। आणि भिनेम रखाडन आपण जीवन जगेर छे। बरोबर। मत भूलो मानवा रामेन। तो काई के लागे रमेश भिया, तोन खेच लेजारी छे आशा। हा। देख लीधो मायारो तमाशा। हाव, हाव। आचो भलो फसगो गाळेम। हा। पण ये गाळेम कुण कोनी फसो? हा। रामदास स्वामी कोनी फसो। हा। तो रामदास स्वामीन कळगो, कारण ये गाळे माईती बाजू निकळगो। कोनी कर? सावधान केताई। संजय भाऊ तानू राठोड येनोर 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वोनू साथोसाथ तुळसाबाई सूरज यादव, ये बापूर बेटी, येनोर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो काई के लागे, खरोखर शोधताणी देख, हा। कमाईस हजारो लाख, हा। झाडो लेन लगाया वाटे। वा, काई, हा। विकार रचना करच, हा। जीवन जको साध्य जाय वसी रचना रचन जाव जे कविकार। हा। गुरु मानवा रामे। ये स्वर्गवासी बाबारे मोट पोरी, येनोरेती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। हा, तो म्हणजे रामेन जर, हा। यूट्यूब नाम डाले तो सेरी घर सुते जको याद दिलाओ। तो सेरी फोटो आधार सवार यूट्यूब आई छे, सुते जको सेरी सांभळो। हा, तो ये भगवंत जर नाम जर स्मरण करे हेळो आणि ई जर येन विसर न पडे दे हेळो, तो पछ जीवने माई गुरु आवश्यक है। हा। जसे ईश्वर सिंह बाबा सरीके गुरु, सेवालाल महाराज सरीके गुरु, हा। रामराव महाराज सरीके गुरु, हा। लक्ष्मण चैतन्य बाबा सरीके गुरु, असे प्रकारे गुरु मळेन चाहे। हा। गणपत। हा, विनोद चव्हाण, भितूर तांडा, बापूरो पोतो जमाई, येनोरेती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो जीवने माई गुरुर एक जागा अनोखी छे। हा। आणि गुरुर जको गरज रछ, हा। गणपती भगवंतेरो नाम देणेम रछ। हो। तो ये जीवने माई लक्ष्मण चैतन्य बाबा सरीके गुरु, हा। असे जर धार्मिक गुरु मळगे, हा। तो आपण रस्ता धार्मिक लाभ जावो। कारण काय केला एक, हा। मारो गुरु मन वाट वदैयो। काई विनंती करत रमेश द्या। हा। की बा ये माया मोहेर बाजारे माई मन भगवंत तू जन्म दिनो छी। हाव। पण मन मारे नसीबेम एक आसो गुरु द की म ये माईती पार लग जायूं। हा। मारो गुरु मन वाट काय के लागे रमेश द्या? हा। साधू संत केगे तोन, तूची पतित पावन। हाव। हाव दे दे चरणेमा। हाव। संत लोक काही मागणी मागे। हा। हेची दान देगा देवा, तुझा विसर व्हावा। वा। काही संत लोक निस्वार्थ हे जीवन जगन चलेगे। हा। आपण जको मायार बाजारे संसारे माई ढकलते ढकलते बस हो। हलती वजन वठान चालरे चा। हा। मारो गुरु मन वाट। भजन सांभळा निशांत शशिकांत राठोड। हा। येनोरेती 21 रुपया बहुमान देणे, धन्यवाद, धन्यवाद। हा। तो ऊ दयारो सागर छे, पण ओन वसे पद्धतीमा हाक मारणो लागे। हा। कारण ऊ जर हाक आपणोन शिके रेणो, हा। तो लक्ष्मण बाबा सरीके गुरु लागे। हा। मारो गुरु मन वाट। करन ये भजन सांभळन। हा। राहुल रमेश राठोड येनू वडीती 21 रुपया बहुमान दिने, वोनू साथोसाथ भारत सेवा राठोड येनू वडीती सुद्धा 21 रुपया बहुमान दिने। धन्यवाद, धन्यवाद। हा। तो पण असो जर गुरु मळगो तो आपलो संसार चाले न जाव। करन एक जाग काय के लागे? करन एक जाग वो गुरु विषय काय के लागे? हा। हे सद्गुरु नावारी रे, राजा लोकारी रे। काय काम चालू वे जाव रमेश भिया? हा। श्रीकृष्णेन चालू वे जाव। हा। जसो अर्जुनेरो रथ हाकालेन लागो, हा। युद्धभूमी माई ले जान वन सारी 18 अध्याय वन केन वताळो। हा। आणि वरो सारी भार वतारो, वन युद्ध करेन तयार कीदो। हा। ई फक्त गुरु कर सकत, कोनी का? फक्त गुरु। हे सद्गुरु नावारी रे। तो रमेश बापाजी, सद्गुरु परत मळे। हा। जन काई आपण संतेर संगतेम जाया। हा। ये नामेरो अर्थ कळे। हा। ये आपण ई नारदेर गादी छ, ये आसपास आन बेसाया। हा। जन पछ वोत आपण गुरुर जको उपमा, गुरुर गादी काई छ जको कळे। बरोबर। कोनी कर? हा। करन काई के लागे? अरे, येन पिसा लागेनी। हा। येन फक्त वेळे वेळ काढन ताने बेसणो लागच। बरोबर। आणि वो पवित्र परमात्मारो ध्यान करणो लागच। आओ। करन एक जाग काई के लागे? हा। नाने मोठे आते ताने आओ। रमेश, नाने मोठे आते ताने आओ, गठडी बांधन। शरण ले जाओ। बरोबर। ई पवित्र परमात्मारो हरि नामेरो नामेर गठड़ी बांधेर छे, शाबास। तो ओन संतेर चरणेम जाणू लागे। हाँ। नारदेर गादीर आसपास बेसणू लागे। हो। जन पछू आपण कळे की नामेती काई वच। हाँ। नाने मोठे देताणी। तो रमेश भिया काई के लागे की आपण एक हाटेन आलेले छा, माया मोहेर बाजारे माई आलेले छा। आणि ये बाजारे माईती जको आपण